ले भी ये कितने सोहने कहानी कहूँगी। सारा काम धाम छोड़ के ने ये बाबा कहानी कहां। आज सुनो और सीखे और कमेंट करके ज़रूर बताइए भाई किसी लगी। तो भी एक कुम्हार हो, तो कुम्हार में गाम में कई है, तो वो सारा भी आप आपका आवा लगाया करदा। तो एक कुम्हार का जमाई, वो गरीब हो, तो वह भाई थोड़ी बिक्री होई करदी, वे आप आपका करम, थोड़ी थोड़ी बिक्री होई करदी। तो एक दिन उन्ने सोची, भाई तू क्यों नी चाले बाहर भाई गुआंढा में बेच आऊँ। गुआंढा में चाल पड़े बेचण ने। गुआंढा में बेचण चाल पड़े, तो जाके ना आपके भाई रास्ता के मां चाले गए, चाले गए, 5-7 कोस चाले। तो चाले उन्ने वो थक गए, थक के न्यू सोचे, ले एक वृक्ष आए, वहां नीचे बैठ गए, वो वहां पर घड़िया धर गए ने, और बैठ गए, बैठ गए, वह आगे नींद, घड़िया के मां सर्प बड़ गया। घड़िया में सर्प बड़ गया, तो अपना करिए के काम, चाल पड़े, उठा के न जागा ही ठा के चाल पड़े। सर्प सोची, तने तो बेर न्यू खड़ ले जाएगो। तो चालते चालते बोले, भाई तू मन्ने खड़ ले जाए। बोले, उन्ने सोची, तू तो आच्छे आराम करे, आच्छे गाम में घड़िया बेचण चाले, भूत है, परीत है, के बेरो के अलबाद आगी, के करूँ। इब जाणो मैं के करूँ, के करे भाई, चाल पड़े। बोले, भाई मैं तो, बोले, भाई तू कुण है? बोले, कुण के भाई, मैं तो नाग देवता हूँ। बोले, तो तू के करे, के करे भाई नाग देवता? बोले, भाई तू मन्ने ल्याए उठे छोड़ गया, नहीं तो बोले मैं तेरे बुरो पेश आऊँगा। तो भाई तन्ने के कर करना चाहिए भाई, तू मन्ने नागलोक में छोड़ गया ना। बोले, तो भाई मन्ने बेरो कोनी। बोले, मैं तन्ने ले चालूँगा भाई। ठीक है, तो मैं ले चालांगा। तो चाल पड़े, चाल पड़े, ले गए, चाल पड़े। तो बोले, तू मेरे बाबू है ने, सब क्या राजा है नाग देवता में उठे नागलोक में, और जो मेरा बाप है वो नी भाई, सब क्या भाई राजा है। तो के मांगेगा नी, वही पा जाएगा तन्ने। बोले, तो भाई कि तू बोले एक काम करिए। बोले, के? बोले, मेरे बाबू धोरै मांगण लागे नी, जब तू वचन भरवा लिए। बोले, भाई ठीक है। बोले, काली कुत्ती बंध री मेरे बाबू के सिंहासन पर, तो वा काली कुत्ती मांग लिए तू, और किमे ना मांगिए। बोले, ठीक है भाई। चाल पड़े, चाल पड़े, जा पूछ्या नागलोक में, जाके नर बोले, भाई, मन तो भाई गर्भ आए देव भाई नाग ने, भाई जाण तेरे भाई बेटे ने छोड़ण आए है। बोले, तो वन भाई दया आ गई। बोले, भाई बहुत प्रसन्न है। बोले, भाई के बात है? बोले, के भाई मांग भाई, तू किमे मांगे? मैं तो भाई के मांगू? बोले, ना तू मांग। बोले, के मांगूंगा, आज तो वही दूंगा। बोले, वचन भर ले, वचन भर लिया तीन। बोले, मांग भाई, मांग ले। तो बोले, भैया कुत्ती दे दे। बोले, दूं तो कोनी यार। बोले, अब फिर तेरे वचना में तू मेरे बेटे ने लिया है, जद मैं तन्ने या कुत्ती दूँ। दे दी, ले आगे कुत्ती बांध दी। कुत्ती बांध के नर अपना भाई वही काम होगा, तो आपके घड़िया बेचण चाल पड़े। घड़िया बेच के नर घर आए, तो आपके भाई सत पकवानी भोजन का चार दो थाल आपके तैयार धरया। अच्छा बढ़िया, उन्ने सोची, यो कुण, यो के, फिर उन्ने यो के करे, यो कुण करे भाई? फिर वह याद आ गई, बोले, है तो चमत्कार नाग देवता का ही। बोले, भाई। तो वो दूसरे दिन गए, दूसरे दिन भी नी पाए। एक दिन फिर तीसरे दिन उन्ने सोच्या, तो तू लुक के देखियो के है भैया, के चमत्कार है। जाके ना देखण लाग गए, लुक के बैठ गए, और वा तो आपके कुत्ती तो बन गई सुंदर नार, छोरी बन गई सोहनी सी, और बन गए ना सारो काम कर दिए, और दो थाल परोस लिया आपका बढ़िया भोजन का परोस लिया। चाल पड़ी भाई आगे, तो उन भी देख ली, उन भी देख ली, उन सोची तन देख तो ली, इब के फायदा है जनी। बोली, इब मैं भाई कुत्ती कोन बनूँ, इब भाई मैं यहीं घर में रहूँ भाई, आपकी पत्नी बन गई। और भाई बोले, मैं आपको साथ निभाऊंगी। वो बहुत प्रसन्न है, बहुत राजी है कुम्हार तो। तो कुम्हार भाई आपका सब क्या ठाठ बाट हो गया। अब कुम्हार का तो घर न महल न सब किमे हो गया, सब किमे। एक दिन राजा का मंत्री नाई आया, तो वह नगरी, इन्हें राजा वह कुम्हारां घर कानी आया, तो खूब सोहनी वह कुम्हारी। तो जमा जोरगी आच्छो महल बन रह्यो, खूब के सब क्या ठाठ बाट हो रह्या। जाके राजा ने बका दिए। बोले, राजा, बोले, आपकी तो किमे कोनी राणी। बोले, वा इतनी सुंदर राणी, बोले, इतनो वह धन, बोले, निरे धन है। बोले, तो बोले, के करां, के करां? बोले, वैने मार दिया। तो बोले, मारां क्यूकर भाई? बोले, मारण के उपाय तो मैं बता द्यांगा। नाई अर वजीर बोल्या, तो बोले, बता देगा तो बताओ। बोले, वह न्यू कह दिए, बुला के ने न्यू कह दिए, भाई, 1.25 मण मोती ल्याणा है। बोले, ठीक है भाई। मैंने बुला लियो दरबार में। बोले, भाई, तन राजा बुलावे। राजा बुला, राणी बोले, वैने कुम्हारी ने बोले, बोले, मन भी राजा बुला। बोले, कोई बात नहीं, जा, और आंदा ही मन बता दिए तन के कहे। बोले, ठीक है। आगे न गए, चले गए, जानता ही नहीं। बोले, भाई, आ भी। बोले, आगे भाई। तो बोले, भाई, तने, बोले, 1.25 मण मोती ल्याणा है। बोले, भाई, ठीक है। हाँ, भरगे ना आगे भाई, सोच में भरगे, सोच में तो भरे ही भाई, क्यूकर ल्याऊँ 1.25 मण मोती, आवे कड़ै ऊँ, देखेड़ा कोन कदे मोती बेचारे वो कुम्हार को। आगे ने बोले, के कही? बोले, के नहीं? बोले, भाई, 1.25 मण मोती मांगे हैं मेरे धोरों। तो बोले, ठीक है, तू जाके न्यू कह दिए, कह दिए, तीन खच्चर, बोले, मन्ने धन का भर दे, तन्ने 1.25 मण मोती ल्या दी। बोले, ठीक है। राजा धोरे गयो, बोले भाई राजा, बोले हाँ भाई, आ भाई। बोले भाई तीन खच्चर मन्ने धन का भर के दे दे, तन्ने भाई 1.25 मण मोती ल्या दूँ। बोले ठीक है, भर दिए, भरा दिया। भरा दिया जाके नरवा ने। बोली हाथ जोड़ के नर आँख मीच के खड़े हो जाए, यांग मोती बन जाएगा। बोले ठीक है। कुम्हार तो भाई आँख मीच के नर हाथ जोड़ के नर हो गए खड़े। तो वा तो माया ही राणी कुम्हारी तो। तो उन अपना करे के काम, अपने मोती बना दिए, 1.25 मण मोती बरस गया, मोती बरसण लाग गए। तो मोती बन गया, मोती बन गया, जाके न न्यू बोली ले, मैंने दिया जाके न 1.25 मण मोती जाके ले गए। वजीर सब किमे हैरान हो गया, यो के भाई? बोले, उन तो 1.25 मण मोती कड़े देखण नै कोनी, यो 1.25 मण मोती लिया है। ले बोले, कोई बात नहीं। बोले, एक उपाय और है। बोले, इब के करां? बोले, इब एक उपाय और है राजा साहब। बोले, के? बोले, के? बोले, न्यू कहांगा भाई, तीन पाँच सीणियां और तन्ने दूध ल्याणो है, बागां में जा कोनी तो पांचों सीणियां ने खा जाएंगी। बोले, अच्छा। बोले, हाँ। जाके न बोले, ठीक है भाई। चले गए, चले गए जाके नर नी बोले, भाई, आ जा भाई। बोले, भाई, तन्ने भाई राजा बुलावे। राणी ने बोले, आज फिर बुला। बोले, कोई बात कोनी, बुला तो तू मन्ने आगे बता दिए, जा। गए तो नी बोले, भाई, पाँच सीणियां और दूध ल्याणो है। बोले, भाई, ठीक है, ले आऊँगा। जाके नी बोले, के बोले? बोले, नी बोले, भाई, पाँच सीणियां दूध ल्याणो है। बोले, कोई बात कोनी। बोले, पाँच तागा बांध दिया रंग बिरंगा। आनी बोले, बाग में, बन में जाके नर न्यू कह दिए, भाई, शेरनी, एक तागो खोल दिए, न्यू कह दिए, भाई, शेरनी आ जा भाई, शेरनी आप ही आ जाए तेरे धोरै, एक तागो खोल दाई। बोले, अच्छा। तागो खोल दाई, शेरनी आ गई। तो बोले, तू न्यू कह दिए, कह दिए, दूध तन्ने वा न्यू पूछे, दूध तू काढ़ेगा अक मैं आप दूँ? जो तू न्यू कह दिए, भाई, तू आप ही दे दे। बोले, ठीक है। तो आगे ना आगी शेरनी। शेरनी बोली, भाई, के चाहिए? बोले, दूध चाहिए। बोले, भाई, तू काढ़ेगा अक मैं दूँ? बोले, ना भाई, मन्ने तो आप ही दे दे। बोले, ठीक है। तो वह पाँचों तागा खोल दिया, पाँच शेरनी आ गई। पाँचों शेरनी बोली, भाई, दूध भाई आप काढ़ेगा अक भाई मैं काढ़ के द्यां? बोले, ना भाई, आप दे दे दूध। बोले, ठीक है, आप दूध दे दिए। पाँचों शेरनियां दूध लिए जाके बोले, ले राजा साहब दूध। दूध दे दिए। उन्ने तो सोचे, ये तो भाई तकड़ो ही है भाई, किमें न किमें चमत्कार। बोले, ये तो भाई अच्छे मायावी है। बोले, किमें न किमें, बोले, न्यू दूध इतनी शेरनियां बीच में आ गयो यो जिंदो, ये तो मरे तो कोनी। तो बोले, भाई, इब के करां, के करां? बोले, भाई, ये ने और कर आ गयो के? बोले, भाई, बोले, ठीक है। बोले, भाई, आगे? बोले, हाँ। बोले, आगे भाई, आगे। तो बोले, चले गए, चले गए, जाके नर नी बोले, भाई, पाँच मण लिए, दूसर फेर बुला लिए। बोले, एक उपाय हो रहा। बोले, के? न्यू कह रहे हैं, सुर्ग लोक में, और भाई, मेरा सुर्ग लोक में मेरा माँ बापां का बेरो पाड़। बोले, ठीक है। गए, जाके नी बोले, भाई, आ भी राजा साहब तन्ने बुला। बोले, हाँ भी चाल। जाके बोले, भाई, के? बोले, भाई, मेरे माँ बापां का सुर्ग में बेरो पाड़ गए ना, भी मेरे माँ बाप दुखी हैं, सुखी हैं? बोले, ठीक है भाई। जाके न राणी ने कुम्हारी बोली, के? बोले, नी बोले, भाई, सुर्ग में जा, और मेरे माँ बापां का बेरो पाड़ गया, अभी के ज्ञान है? बोले, ठीक है, जाऊँ बेरो पाड़ने। चले गए, चले गए बेरो पाड़ने, बेरो पाड़ चले गए। चले गए तो जाके नर आपके नी बोले, भाई, मेरे माँ बाप। बोले, भाई, ठीक है। आगे जाके कुम्हारी ने बोले, के? बोले, नी बोले, भाई, सुर्ग में जाके मेरे माँ बाप को बेरो पाड़ गए ना। तो बोले, ठीक है, जाऊँ। तो बोले, तू न्यू कह दे, कह दे, ठीक है, मेरी तैयारी कर दे भाई, मैं सुर्ग लोक में जाऊँ। और बोले, मैं बोले, माया हूँ, और बोले, जो चिता बनाऊंगी नी, वह नीचे सुरंग खुदवाऊंगी, चूहा धरूँ, और उठे तेरे किवाड़ लगे पाओगे, जद अग्नि देनी तन्ने, जद वह माँ तू बड़ जाइए, और तू फिर नी रात ने छुप छाप के अपने घर आ जाइए। बोले, ठीक है। जा बड़ गए, दे दी। बोले, भाई, ठीक है भाई, बोले, सुर्ग में जाऊंगा, बोले, और भाई, मन्ने दे दे, बोले, भाई, मेरी तैयारी कर दे भाई, सुर्ग में जाण की। बोले, ठीक है। चिता चाता बना दी, न्याल हो गया नाई रे वजीर तो न्याल हो गया। बोले, भाई, तैयारी कर दी? बोले, हाँ भाई, कर दी। ले भाई, ले भाई, आ जा भाई, बोले, सो जा। सो गए, चिता में सुआ दियो। जद अग्नि देण लाग गया, जद वह नीचे मूसा सुरंग खोदी और आगे लग ऊपर धर दिए किवाड़, किवाड़ धर दिए, खोल गए किवाड़ रे कुम्हार को तो माँ बड़ गए, माँ बड़ गए जाके नर नी बोले, बोले, भाई, भाई, बोले, के? बोले, के? बोले, भाई, बाले आए? बोले, मैंने तो, वो तो मर गए, वो तो क्या ही कोनी आवे। बोले, हाँ भाई, ठीक है, क्या ही कोनी आवे। तो फिर वो गई, वा गई, वो गए घरां, घरां गए नी, जनी बोले, तन्ने 3-4 महीना ना तो बारणे लिकड़णो, ना बाल कटाणा, ना नाखून काटणा, तन्ने न्यूं नी रहणा। बोले, ठीक है। 3 महीना हो गया गए, जद बोले, इब तू राजा कने जा, और तन्ने दिखाणे पिछाणे कोनी बोले तन्ने वो। बोले, ठीक है, जाऊँ। तो चले गए, चले गए। बोले, भाई राजा साहब। बोले, हाँ भाई, मैं तो तन्ने भाई, मैं तेरे भाई माँ बापां बेरो पाड़े। बोले, मैं तो तन्ने पिछाणे कौन है? बोले, मन्ने पिछाणे क्यूकर भाई? बोले, उठे तो भाई मन्ने पिछाणे कोनी। बोले, मैं वो ही कुम्हार हूँ भाई, मैं सुर्ग में मेरे माँ बापां खातर बेरो का ल्याण खातर भेज्यो। तो बोले, हाँ भई, क्यूकर हैं भई मेरा माँ बाप? बोले, तेरे माँ बाप तो सही हैं। बोले, न्यू तो फेर एक समस्या है। बोले, के? बोले, भई एक तो वान भई कोई सीख देणी है कोनी बढ़िया, तो एक तो सीख देणी और एक होवै भई नाई, तो भई देख मेरा के हाल है भई, कोई नाई नुई होवा तो मैं इसो क्या में हाल होवा, तो मेरा नाई बाल काट दे यार, अर भई मेरे भई नाखून भी काट दे यार। तो भई नाई की अर वजीर की सख्त जरूर है, क्यों वजीर तो भई सीख देणी चाहिए। अर नाई भई बोले भई बाल बूल काटने वांग बस और कोई कोनी, वांग बुरो हाल भई, कोई सीख देणी है कोनी, और जमा जोर का मौज करें, सब क्या ठाठ बाट है। नाई अर बामण सोचे, ले इब थारी खैर कोनी, नाई है न राजा को तो हुक्म हो गयो। बोले, जाओ भई, मेरे माँ बाप की सेवा करिए अर हो जाओ तैयार। तो चिता बना दी ने, एक नाई की बना दी, एक बना दी वजीर की। वजीर नाई तो भाई सोचे तो मारण की होवेंगी, वो सोचे तो आवेंगी आपकी। अर बणगी वा माप, तो कह करे बुरी करे दूसरे की तो आप पर पड़े। तो देख लिया वजीर बामण राजा ने भका भुकू गे ने हड़पण की सोची, तो आप को ही सब किमें सारो खो लियो। तो भई के सीखण ने मिले, कमेंट करके जरूर बताइयो। जय श्री राम।